वाक्यपद नमो सरस्वती तो शरणम्। ओंकार परमात्म परिवरूपरंग कछु रेख नहीं। अंडज जेरज से तज अतभुज जल थल व्यापक एक तू ही। प्रभु अनंत कारूपन कोई नेतु नेतु जस वेद कहीं। साध संगत कर मुकत प्रापत लोक सुही पर लोक लहे। पवन आहारी जोग साधना जति कहावे ध्यान धरी। हरि की कथा समान न होवे साध संगत कर नीच तरे। साध संगत कर अमर भय है साध संगत कर मुक्त भय। साध संगत कर शेष नागर फड़फड़ धरती धार लय। प्रेम सहित नित हरि गुण गावे मगन होत नित हरि जस करणम। भूले पुराण कथा हरि होवे कोट मुकत ताके शरणम। जिस मंदिर में कथा होता है वैकुंठ धाम सोई कहिए। आद व्याध उपाध जाएगा जो मांगे सो फल लहिए। तीर्थ कोट कोट सुर पूजा हर की कथा जहाँ करणम। दासन दास प्रभु तेरो जस गावे वक्ता श्रोता तो शरणम। तीर्थ कोट कोट सुर पूजा हर की कथा जहाँ करणम। दासन दास प्रभु तेरो जस गावे वक्ता श्रोता तो शरणम। संगत बोलना सत श्री वाहिगुरु। हरि रस निर्मल वाहिगुरु। अधम उदाहरण वाहिगुरु। पापियतारण वाहिगुरु। निर्मल वाहिगुरु। सुंदर वाहिगुरु। संगत बोलना सत श्री हर वाहिगुरु। कथा। सतभामा को हरि कहो किए चरित्र बहु मोहे। जो नारद पृथकों कही भाक सुनावो तो सियापत रामचंद्र की जय। उमापत महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलो भाई सर्व संतन की जय। गुरु जी प्यारी मिठड़ी साध संगत जी, इन अमृतमयी कथा भगवान जी सबको संसार में ऊंची कथा के हृदय में धारण करण ला अमृत रस से कनन जे द्वारा पी करे मन में वसाइण ला पहिरियों मन मंदिर के प्रभु परमात्मा जे नाम सा पवित्र कयो। गोपाल दामोदर दामोदर दीन दयाल दीन दयाल दुख भंजन दुख भंजन
पूर्ण कृपा पूरन कृपा श्री कृष्ण भगवान सतभामा के नारद ऋषि पृथु राजा के सूत जी महाराज सौनक आदि कृकेश्वरन के ही भगवान जी पावन पवित्र पदम पुराण जी कार्तिक महात्म जी कथा ॿुधाए रहिया आहिनि। तुलसी महात्म जी कथा ॿुधाए रहिया आहिनि। भीष्म पितामह युधिष्ठिर खे ॿुधाए रहिया आहिनि। हा विष्णु जलंधर पुर को चला जाके मस्तक पूरन कला। पहिरीं कथा खे पंहिंजे ध्यान में आणिजो। विष्णु भगवान जलंधरपुरी हलियो जंहिंजे मस्तक में संपूर्ण कलाऊं आहिनि। वृंदाचलन यही मन भयो चलता निकट नगर के गयो। वृंदा सां छल करण जे लाइ भगवान जलंधरपुरीअ जे ॿाहिरि आयो। पुरी निकट उत्तम बन देखा कपट कियो तपसी को भेखा। कपट रूप तपस्वीअ जो भगवान धारण कयो। आश्रम हर की नो तहां बैठो ध्यान लगाए। पंहिंजो उते कुटिया ठाहे आश्रम ठाहे अखियूं बंदि करे साधु रूप में ध्यान लगाए विष्णु भगवान वेठो। बहुत लोक तह पुरी के सेवा करही आए। जेके भी माण्हू उतो गुजरन पिया जलंधरपुरीअ जा निवासी गांवनि जा निवासी उहे सेवा पिया कनि। वृंदा स्त्री निरपकी ताही रैन दिवस पति चिंता माही। साध संगत जी राजा जलंधर जी राणी उन जो नालो वृंदा हुयो। उहा ॾींहं राति पतीअ जी चिंता में रहंदी हुई। एक दिवस वृंदा गिर सोई पत की चिंता मन में होई। जॾहिं खां उन जो पति जंग करण लाइ लड़ाई करण लाइ जलंधरपुरी छॾे करे वियो हुयो तॾहिं खां उन खे चिंता जे करे कुझु बि मिठो न पियो लॻे। न निंड ईंदी हुई न आराम मिलंदो। ॾींहं राति बार बार ख़्याल ओॾे ई वेंदो हुयो। पिछली निस सुपना एक पायो उठी चौक तासी सुधनायो। अमृत वेले हिकु ख़तरनाक सपनो ॾिठई भयानक सपनो ॾिठई त हिकदमि जागी वई। पत की निरखी एहगत भैंसा वाहन की। पंहिंजे पतीअ खे कहिड़े रूप में ॾिठई कि मेंह ते सवार थी करे वञे थो। शीस बिना धड़ देखियो श्याम बरन बलहीन। राजा जलंधर वैसे सुंदर गोरे रंग जो हुयो परंतु उनखे सपने में श्याम वरण पियो नज़र अचे उन जो शरीर ऐं सिर खां बिना शरीर पियो नज़र अचे। अत कुष्टि तह पत को तिरिया भानियो। पंहिंजे पतीअ जे शरीर में बीमारी लॻल ॾिठई। नख सिखते वप नगन तिसी का जानियो। ऐं उनखे कोढ़ सां भरियल ॾिठई। दक्षिण दिस कौं जावत पत कौं पेखियो। दक्षिण दिशा ॾे वञी रहियो हुयो। श्याम वरन के पुरख ताहि संग पेखियो। कारे रंग जा जमदूत उनखे वठी वञी रहिया हुया। पुरी जलंधर पेखी डूबन लागिया। पंहिंजी जलंधरपुरी ॾिठई त ॿुॾी रही आहे। या विध निरख विरिंदा तत छिन जागिया। तत्काल वृंदा इहो सपनो ॾिसी करे जागी पई। कही सखिन कौं बात स्वप्न में पाइयो। पंहिंजे सखियुनि खे सुपने जी ॻाल्हि ॿुधायई। सकल वृतंत सुन कौं भाख सुनाइयो। सुपने जो सॼो वृतांत पंहिंजी सखियुनि खे चई रोअण लॻी। वृंदा देखियो भान तब शेद्र निहारियो ताहे। वृंदा पंहिंजी महल खां ॿाहिरि निकिरी सूर्य जो दर्शन कयो त सूर्य में उनखे शेद नज़र आयो। वैसे सूर्य ॾे कोई निहारे न सघंदो आहे
परंतु जंहिंमहिल सूर्य उदय थींदो आहे ओॾी महिल ॾिसी सघंदो आहे इंसान, ऐं उहो ॾिसणु ॾाढो शुभ हूंदो आहे, शरीर जे लाइ लाभदायक हूंदो आहे। वृंदा जंहिंमहिल सूर्य ॾे निहारियो, सूर्य उदय महिल त हुनखे सूरज जे विच में छेद नज़र आयो। दुई कर मारे शीस पर भई चिंत मन माहे। वृंदा ॿई हथ पंहिंजे मथे खयां कि मूंखे छा थो नज़र अचे, मूंखे कहिड़ा सपना था नज़र अचनि, ऐं रोअण लॻी। पुन धाय निकसी धाम ते निरखियो प्रजा का रूप। अॼु केॾनि ॾींहंनि खां पोइ वृंदा पंहिंजे महल खां ॿाहिरि निकिती, पंहिंजे प्रजा ॾे निहारण लॻी, चारो तरफ़ शहर ॾे निहारण लॻी। नगरी सकल बैरान तिह को बिन जलंधर भूप। सॼी नगरी वीरान पई नज़र अचे। बिना राजा जे कीअं हूंदी आहे हालत, बिना जलंधर जे नगरी बिल्कुलु सुनसान बयाबान पई नज़र अचे। उन सकल सखियन संग ले उठ चली बन में सोए। पंहिंजी सखियुनि खे गॾु वठी वृंदा शहर खां ॿाहिरि निकिती। निकसते तब धाम ते अपशुगन आगे होए। जीअं ई महल खां ॿाहिरि निकिती अपसुगन थियण लॻा। आगे जावत ही मिलियो पुरख एक तिह कोए। वेंदे वेंदे हिकु पुरुष नज़र आयो। रुदन करत माथा धुनत शीस नगन तिह होए। रोए पियो, पंहिंजे मथे खे धक पियो हणे, ऐं उन जे सिर ते न पगड़ी हुई न कुझु सिर ढकियल हुयो। निरख तिरिया अपशुगन सखिन कौं कह दियो। साध संगत जी, वृंदा राणी अपसुगन ॾिसी पंहिंजे सखियुनि खे छा थी चवे। क्या जानो पत मेरा ऋण में हत भयो। हे सखी, ई जो सभु अपसुगन नज़र अचनि था, मुंहिंजे पतीअ खे राजा जलंधर खे लड़ाईअ जे मैदान में कुझु थी त न वियो आहे। लिखिया भाल जो विध ना मिटिया न जावहीं। सतगुरु लिखनि था कि जेको लेख विधाता लिखियो आहे उहो मिटी नथो सघे। देव मुनीश्वर सकले कौं भोगा वहीं। देव हुजनि चाहे मुनीश्वर हुजनि, उन्हनि खे बि कर्म जो फल विधाता जो लेख भोगणो ई पवंदो आहे। त इंसान कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे। इंसान त उन्हनि जे हथ जी मामूली हिकु कठपुतली आहे। चवनि था देवताउनि खे बि भोगणो पवंदो आहे विधाता जो लिखियल। कोई केॾी बि चतुराई करे, केॾो बि सियाणो हुजे, केॾी बि कोशिश करे, विधाता जेके लकीरूं ठाहियूं आहिनि हिते, उहे कॾहिं मिटी नथियूं सघनि। वह बन त्याग्यो और एक बन मो गई। वृंदा राणी उतो अॻिते हली करे बन में आई। सिंह बदन दुराकस तह निरखत भई। शींहं जे शरीर जहिड़ा ॿ राक्षस नज़र आयसि। तिह संग सखियन निरख अधिक डर पाइया। उन्हनि राक्षसनि खे ॾिसी वृंदा जूं सखियूं त ॾकी वयूं सभु पहिरियों। चहूं औरते सभई भाग सिधाई। राक्षसनि खे ॾिसी सखियूं जेके गॾु पयूं हलनि चारो तरफ़ भॼी वयूं। ॾिसण ई न आयूं, काॾे भॼी वयूं, अकेली वृंदा रहिजी वई। चओ जय श्री कृष्ण। वृंदा के पाछे परे वह राकस जो दोए। उहे ॿई राक्षस वृंदा जे तरफ़ वधिया त वृंदा ॾकी करे डुकण लॻी। उहे बि वृंदा जे पोयों पोयों डुकण लॻा। अति व्याकुल मूर्छा भई भाग चली तिरसोए। अति व्याकुल, बस वृंदा खे मूर्छा थियण लॻी, डुकंदे डुकंदे बेहोश थियण लॻी। आतुर होए तब रोए पुकारियो जावत मग मह मुनि निहारियो। रोई करे पुकारण लॻी। अचानक नज़र पई मुनीअ ते, उन साधुअ ते नज़र पई। जाए मुनि के उर लपटानी
कछु देह की सुरत न जानी। साध संगत जी वृंदा राणी डुकंदी डुकंदी उन्हनि राक्षसनि खां ॾकंदे ॾकंदे उन साधुअ सां वञी लपटाइजी वई। उनखे सुध बुध न रही पंहिंजे तन जी। कहो मुनि कौं रखिया कीजे, इन दुष्टन ते मोह छुड़ी। हे मुनिनाथ रक्षा कयो इन्हनि राक्षसनि खां मूंखे बचायो। भगवंत तिन की और निहारियो, तत छिन राकस भाग सिधारियो। उहो मुनि तपस्वी केरु हुयो? नारायण भगवान हुयो, विष्णु भगवान हुयो। उन अखियूं मथे खणी राक्षसनि ॾे बसि निहारियो त राक्षस भॼी विया, गुम थी विया। देख विरिंदा अति हर खाई, सत परतीत मुनि पह आई। उन जी शक्ति ॾिसी वृंदा ॾाढो ख़ुशि थी। उनखे मुनीअ ते विश्वास आयो। वृंदा को मुन धीरज दयो, भय संकल्प सकल मिट गयो। हरे कृष्ण जय श्री कृष्ण राधे कृष्ण। मुनीअ धीरज ॾिनो वृंदा खे। वृंदा जे मन खे थोड़ी शांती आई। वृंदा जो भय संताप सब दूर थी वियो। निरख रूप मुन बहु हर खायो, वृंदा ताको वचन सुनायो। हरे कृष्ण राधे कृष्ण जय श्री कृष्ण। वृंदा जो भय जीअं दूर थियो ऐं वृंदा शांत थी, वो मुनि वो महात्मा वृंदा जे सुंदर स्वरूप ॾे निहारण लॻो ऐं वृंदा उन तपस्वीअ खे चवण लॻी, हे प्रभु देव महामुन राई, मैं अनाथ पर करी सहाई। हे मुनिनाथ तव्हां मुंहिंजी रक्षा कई आहे, मुंहिंजो जीवन बचायो अथव, तव्हां मुंहिंजा प्राण बचाया अथव। मां त ॼण अनाथ थी वई हुअमि। मुंहिंजी तव्हां रक्षा करे मुंहिंजे ॼण मथे ते हथ रखियो आहे। मेरी विनय श्रवण सुन लीजय, परम अनुग्रह मो पर कीजय। हरे कृष्ण मुंहिंजी वेनती ॿुधो, मूं ते अनुग्रह कयो। भरता मेरा असुर नृप, नाम जलंधर होए। मुंहिंजो पति उन जो राजा जलंधर नालो आहे, राक्षसनि जो राजा आहे। गयो करन संग्राम को, संग रुद्र के सोए। लड़ाई करण वियो आहे। भगवान पुछंसि था लड़ाई करण वियो आहे? कंहिंसां लड़ाई करण वियो आहे? लड़ाई करण वियो आहे शिव शंकर भोलेनाथ सां। चओ जय श्री कृष्ण। उनकी विधि सुसकली मोह सुनावहो। मूंखे उन जो हाल उन जो समाचार उन जी ख़बर ई न पई आहे जॾहिं खां मुंहिंजो पति वियो आहे लड़ाई करण। हे मुनिनाथ तव्हां शक्तिवान था नज़र अचो, मूंखे मुंहिंजे पतीअ जो हाल ॿुधायो। कै जीव कै ऋण मैं हत भया बतावहो। उहो मुंहिंजो पति लड़ाई करे रहियो आहे, अञा लड़ाई हली रही आहे किन उहो लड़ाईअ में जे मैदान में काई औखी ॻाल्हि थी वई आहे, मूंखे उहो सभु ॿुधायो। जब ते विरिंदा ऐसा वचन सुनाइयो। जॾहिं विरंदा अहिड़ा वचन उन महात्मा मुनीअ खे चया, तबहि गगन तपसी ध्यान लगाइयो। उन तपस्वी अखियूं बंदि करे ध्यान लॻायो। चओ जय श्री कृष्ण। दुई कप उतरे गगन ते, सनमुख ठांडे आए। उन जे ध्यान लॻाइण सां ई ॿ बांदर आसमान मां हेठि लही आया। आसमान मां हेठि लही उन मुनीअ जे अॻियां हथ जोड़े बीह रहिया। सैन दई मुन ताहि कौं, पुन वह गए पलाए। कुछ भी वार्तालाप न थियो। अखियुनि जे इशारे सां
मुनीअ कुझु चयो अखियुनि जे द्वारा, उहो सम्झी विया ऐं हिकदमि वरी वापसि आसमान ॾे हली विया। बहुर गगन ते शीस जलंधर आइयो, थोड़ी देर में राजा जलंधर जो सिर हेठि अची किरियो। पुन जंघाद भुजा ताहि निरखाइयो, वरी ॿ पेर ॿ हथ ऐं सॼो शरीर ईअं किरियो ऐं अहिड़ी तरीक़े सां अची हेठि किरियो जीअं बिल्कुलु माण्हू सुम्ही पियो हूंदो आहे। सकल जलंधर कावप आया देख के, जॾहिं सॼो शरीर जलंधर जो धरतीअ ते अची किरियो, वृंदा अत कुमलानी या विध पेख के, पंहिंजे पतीअ जी अहिड़ी हालत ॾिसी वृंदा राणी कुमलाइजी वई, मुरझाइजी वई। निरखी पत की एह गत कर वियोग दुख रोए, दुख में भरजी करे रोअण लॻी, विरलाप करण लॻी। हाथ शीस को मारही वचन कहत तिर सोए, पंहिंजो पाण खे धक हणी करे वृंदा राणी चवण लॻी, तुम बिन पत मैं कैसे जीवो, नाहि त गोल हलाहल पीवो। हे मुंहिंजा भगवान, हे मुंहिंजा पति, तव्हां खां बिना मां कीअं जी सघंदुमि? हाणे त मां जहर पीअणो पवंदो। तुम बिन दीन छीन अब होई, हस कर बात न पूछत कोई। हाणे कहिड़ी जिंदगी थींदी? दीन ऐं क्षीण जिंदगी, उन जीवन जो कोई महत्व न रहिजियो। जीव बिना जिम देह विचारी, तैसे पुरख बिना पत नारी। शरीर मां प्राण निकिरी वञनि, देह ख़ाली रहिजी वञे त उहा कोई रखंदो न आहे। तहिड़ी तरह सां स्त्री पुरुष खां बिना ईअं हूंदी आहे जीअं आत्मा खां बिना शरीर आहे। रोवत पत की करत कहानी, गिरिधरन पर अत मूर्छानी। रोई रोई करे पंहिंजे पतीअ खे पुकार करण लॻी, वरी मूर्छा पई थी वञे, वरी सुजाग पई थिए त वरी रोए पई। पुन मुन जल मुख डार उठाई, विधना की गत लखी न जाई। मुनीअ जल जो छंडो हणी वृंदा खे सुजाग कयो। विधाता जी गति, विधाता जी मर्जी कोई समझी नथो सघे। उठी पिया का राज संभारे, कहत बात दुख रोए पुकारे। रोअण लॻी वृंदा। मुनि चएसि थो, राणी वृंदा, वञी पंहिंजे पतीअ जो राज संभाल। तूं त राणी आ, पंहिंजे पतीअ जी राजधानी, पंहिंजे पतीअ जो राज, उन जी प्रजा वञी संभाल। हा, हमरे सिंह पत तुम क्या कीनी, दुख की पोट बांध सिर दीनी। वृंदा रोअण लॻी, पुकार करण लॻी, पंहिंजे पतीअ जे उन शरीर खे ॾिसी चए थी, हे मुंहिंजा पति, तव्हां मूंखे छा करे छॾियो? दुख जी गठड़ी ॿधी करे तव्हां मुंहिंजे सिर ते रखी छॾी। पुन मुन कौं कर बिनती तिरिया, नाथ जीवावो हमरा पिया। हरे कृष्ण, राधे कृष्ण। हाणे उहा ॻाल्हि चवण लॻी, वृंदा, जेका ॻाल्हि कॾहिं बि न थियण वारी ॻाल्हि आहे, चवनि थी मुंहिंजे पतीअ खे जीअरो कयो। महात्मा गौतम बुद्ध, भगवान बुद्ध जंहिंखे चवंदा आहिनि, उन्हनि वटि हिकु माता गोद में बालक खणी आई, बालक गुज़ारे वियो। चवण लॻी कि तव्हांखे माण्हू भगवान चवंदा आहिनि, त भगवान में त शक्ति हूंदी आहे कि उहो मरियल खे जीआरे थो सघे। हे मुंहिंजो पुटु मरी वियो आहे अॼु, ऐं नंढो ॿारु मासूम हिकु ई पुटु आहे, मूंखे पागल थी वई हुई दुख में। रोअंदे रोअंदे भगवान गौतम बुद्ध खे चवे थी, ये जीअरो करे ॾियो मूंखे। भगवान गौतम बुद्ध चवंसि था, हे जीअरो कीअं थींदो? तूं चरी आहे छा? जेको गुज़ारे वियो, जेको मरी वियो, जंहिंजा प्राण पखेरू हिन पिंजरे मां निकिरी विया, उहो वरी कीअं जीअरो थींदो भाई? चवे थी, पोइ बाक़ी तव्हां भगवान छाजे लाइ था चवायो पाण खे?
जेको पाण खे भगवान चवाए उनखे त इहा शक्ति हुजणु खपे कि मरियल माण्हूअ खे जीआरे सघे। बाक़ी तव्हां भगवान छा जा थिया आहियो? भगवान गौतम बुद्ध चयसि हा मां हिन खे जीअरो करे थो सघां। हिकु कमु कर, थोड़ा सा चांवर वठी आ, थोड़ा सा चांवर वठी आ। हा मां थोड़ा छा, जेतिरा चओ चांवर वठी अचां, जेतिरा चओ। पर चयईंसि भगवान गौतम बुद्ध चयो न, उन जे घर मां वठी अचाए जंहिंजे घर में कॾहिं कोई इंसान मरी न वियो हुजे। चओ जय श्री कृष्ण। उन जे घर मां अगरि तूं थोड़ा सा चांवर वठी ईंदीअ त तुंहिंजो पुटु मां जीअरो करे ॾींदुमि। भगवान गौतम बुद्ध जी इहा ॻाल्हि ॿुधी करे उहो माता जो त प्रेम, प्यार जी मूर्ति, सिक जी मूर्ति, दया जी मूर्ति पंहिंजे ॿार जे लाइ बसि हिकदमि सोच वीचार न कई, शुरू थी वई। हिकु हिकु घर में वञण लॻी, मूंखे थोड़ा सा चांवर ॾियो। चवंसि पिया हा तूं जेतिरा चओ चांवर, परंतु शर्त इहा आहे कि तव्हांजे घर में कोई गुज़ारे त न वियो आहे। त चयूंसि हा थोड़ा ई ॾींहं थी विया, असांजे घर में ॾाॾो हुयो बुज़ुर्ग गुज़ारे वियो आहे। ॿिए घर में वई त चयोसि असांजी माता गुज़ारे वई आहे। टे घर में वई त चयोसि असांजो पिता गुज़ारे वियो आहे। चौथे घर में वई त चयो असां वटि बि हिकिड़ो नंढो ॿारु गुज़ारे वियो आहे। कोई अहिड़ो घर न आहे जंहिं घर में कोई गुज़ारे न वियो हुजे। थकी करे सॼो गांव घुमी आख़िर वापसि आई। सॼो गांव घुमण खां पोइ उनखे ज्ञान थी वियो कि हर कंहिं सां इहा शइ, इहो कानून, इहो विधान लागू आहे। गुरु नानक पंहिंजी बाणीअ में लिखियो कि जो आया सो चलसी, जो आया सो चलसी। आसा दीवार, जो आया सो चलसी, जो आया सो चलसी। सबको आई वारिये, सबको आई वारिये। जेको हिन दुनिया में आयो आहे, जेको बि हिन दुनिया में आयो आहे, जंहिं बि हिते जनम वरितो आहे धरतीअ ते, उनखे हिकु ॾींहुं त हितां वापसि हलणो ई पवंदो। पोइ चाहे उहो राजा हुजे, चाहे रंक हुजे, फ़कीर हुजे, साधु हुजे, संत हुजे, महात्मा हुजे, शिष्य हुजे, गुरु हुजे, पति हुजे, पत्नी हुजे, केर बि हुजे, जो आया सो चलसी, जो आया सो चलसी। सबको आई वारिये, सबको आई वारी। हा वारी ईंदी आहे। अॼु हिन जो नंबर, अॼु हिन जो नंबर, अॼु हिन जो नंबर, अॼु हे वियो, अॼु हे वियो, अॼु हे वियो। सुभाणे तूं बि वेंदे। ईअं न आहे कि तूं सदाई हिते रहंदे। वारी जंहिं ॾींहुं आई, सॾु जंहिं ॾींहुं आयो, बुलावो जंहिं ॾींहुं आयो परमात्मा जो, उन ॾींहुं हिन जीव खे संसार छॾणो ई पवंदो आहे। जिसके जीअ प्राण है, जिसके जीअ पुराण है। कियो साहिब मन हो विसारिये, कियो साहिब मन हो विसारिये। जेसि ताईं तुंहिंजे हिन शरीर में प्राण आहिनि, तेसि ताईं उन मालिक खे विसार न। उन जो सिमरन कर। श्वास श्वास सिमरो गोबिंद, मन अंतर की उतरे चिंद। हर श्वास में गोबिंद जो, हरिय जो, नारायण जो, वाहिगुरु जो सिमरन कर। हा वृंदा को मुन बचन सुनावे, गए प्राण किस को नहीं आवे। मुनि वचन तो ॿुधाए वृंदा खे कि हे वृंदा, तोखे ज्ञान आहे कि न आहे? जंहिंजा प्राण निकिरी विया उन जा प्राण वरी वापसि न ईंदा। ऐसी शकत न किस पह होई, मृतक को जीवावे कोई। संसार में इहा शक्ति कंहिंखे बि न आहे कि मृतक खे कोई जीआरे सघे।
पुन मुन तेरे कौ वचन उचार्यो रुद्र हाथ तेरा पति मारियो। अरे कोई जियारे भी सके पर ख़बर अथई तुंहिंजे पतीअ खे मारियो कया न, तुंहिंजे पतीअ खे उन मारियो आहे जेको काल जो बि महाकाल आहे। हाणे उन जंहिंखे मारे छॾियो त उनखे जियारे केरु सघंदो। अब मैं इसह जीवावहो मान वचन तूं मोहे। जॾहिं वृंदा खे रोअंदे ॾिठो, पुकार कंदे ॾिठो, विरलाप कंदे ॾिठो मुनीअ, तॾहिं चई ठीकु आहे, मां हिन खे जीअरो थो कयां, मुंहिंजो वचन मञे। कहिड़ो वचन? लोचन मीचो आपने भरता जीव तो। पंहिंजूं ॿई अखियूं बंदि कर, जेसि ताईं मां न चवां न खोलजांइ, तुंहिंजो पति जीअरो थींदो। भगवंत की गत लखी न जावे करे सोई जो मन को भावे। भगवान जी लीला कोई सम्झी नथो सघे ऐं प्रभु उहो ई कनि था जेको उन्हनि खे वणे थो। जेको असांखे वणंदो उहो भगवान न कंदा, जेको उन मालिक खे वणे उहो ई थींदो। प्रथमे माया एह रचाई राकस देख तिरिया भरमाई। पहिरीं माया राक्षस ॾिसी वृंदा भरमजी वई। पुन तह ऐसा खेल बनायो बौड़ जलंधर हथ होए आयो। ॿी माया जलंधर जो शरीर टुकड़ा टुकड़ा हेठि अची किरियो। बीच कप दिखाए दुए दीने प्रभ की माया को चीने। विच में ॿ बांदर उन्हनि ॾेखारिया प्रभुअ जी माया, प्रभुअ जी लीला कोई सम्झी सघंदो आहे। विरंदा मीचे नैन जब माया की निसो। जॾहिं वृंदा राणीअ पंहिंजूं अखियूं बंदि कयूं त भगवान कहिड़ी माया रची। मुनि वपो अंतर ध्यान कर रूप जलंधर होए। मुनीअ जो रूप पंहिंजो अंतर ध्यान करे छॾियो, अदृश्य करे छॾियो। जलंधर जो जेको शरीर टुकड़ा टुकड़ा पियो उहो बि गुम करे छॾियो भगवान। ऐं पाण खुदि विष्णु भगवान जलंधर जो रूप धारे करे वृंदा राणीअ जे साम्हूं वेही रहियो। चओ जय श्री कृष्ण। रूप जलंधर वपना विष्ण बनाइयो। हाँ। हते जलंधर का वप तहां छिपाइयो। जी। खोल नैन जब अपने विरंदा देखियो। वृंदा अखियूं खोलियूं, अखियूं खोले साम्हूं कंहिंखे ॾिठई। वही रूप साक्षात सुपति का पेखियो। साक्षात राजा जलंधर मुंहिंजो पति साम्हूं वेठो आहे। पति को देखियो तिरिया जब रही अधिक हर खाए। जॾहिं पतीअ खे ॾिठो वृंदा राणीअ खे एॾी ख़ुशी थी, एॾी ख़ुशी थी, उन ख़ुशीअ जो कोई अंत ई कोन्हे। सुके बेल जिम जल मिले रंक महाधन पाए। सुकल कंहिं पौधे खे पाणी मिले त हरियो भरियो थी पवंदो आहे। कंहिं भिखारीअ खे ख़ूब धन दौलत मिले, राजाई मिली वञे, खजानो मिली वञे त उन जी कीअं हालत थींदी आहे, ओड़ी हालत राणी वृंदा जी थी। पत के संग लपटानी कैसे भंवर कमल से लपटे जैसे। पतीअ खे ॾिसंदे ई तन मन जी सुध बुध खोइजी वई। भंवर जीअं गुलाब जे गुल सां मिलंदो आहे उहे पंहिंजे पतीअ सां लपटाइजी वई। केते दिवस महा सुख पायो जो दुख मन का सकल मिटायो। वृंदा खां विसरी वियो कि मां केरु आहियां, कि राणी आहियां, कि असांजी राजधानी आहे, कि महल आहिनि। न, उहा उते ई पतीअ सां रहण लॻी। केतिरा ई ॾींहं पतीअ सां उते वन में गुज़री विया। उनखे न इहा बि यादि न आई, पंहिंजे नगरीअ जी यादि न आई, न कंहिं शइ जी यादि आई। पतीअ खे ॾिसी सभु भुलिजी वई। क्रीड़ा भोग करत बन माही धरियो रूप अपना प्रभताही। केतिरा ॾींहं उते पंहिंजे पतीअ सां रहंदे जॾहिं गुज़री विया, हिकु ॾींहुं अचानक प्रभुअ
पंहिंजो नारायण रूप धारण कयो। पीत वस्त्र तन साम दिखायो, जलंधर का रूप छिपायो। जलंधर जो रूप हटाए छॾियो, पंहिंजो असली नारायण रूप धारण कयो। शंख चक्र गदा पदम करे, भुजा चतुर दिखराए। निरख तिर्या मन मह कयो, यह तो श्रीपत आए। उन्हीं रूप में शाहे शंख चक्र गदा पदम। जॾहिं वृंदा ॾिठो त अरे ही त मुंहिंजो पति न आहे, ही त श्रीपति आहे। श्री माने लक्ष्मी। ही त कमलापति आहे, ही त नारायण आहे। ही मुंहिंजो पति राजा जलंधर न आहे। वृंदा हरि को वचन सुनायो, रे पापी तैं पाप कमायो। जॾहिं वृंदा राणीअ खे ॻाल्हि सम्झ में आई, तॾहिं भगवान खे घटि वधि लफ़्ज़ ॻाल्हाइण लॻी। कपट रूप अपना, कपट रूप कर धारी माया। छल होए मेरे संग लपटाया। भगवान खे चवण लॻी, तूं कपट रूप धारण कयो आहे, तूं मुंहिंजी पतीअ जो रूप धारण करे मुंहिंजो शील भंग कयो आहे। परदारा लपटाइयो, दीनो पतिव्रत खोहे। ऐं तुंहिंजे इन्ही कर्म सां मुंहिंजो पति व्रत धर्म नाश थी वियो। जैसी मोह संग तुम करी, तैसी तुम संग होए। जीअं तो मूंसां कयो आहे, तीअं तोसां बि थींदो। भगवान खे श्राप ॾियण लॻी। बन मह अति दुख पावहो, हमरा एहु सराप। तूं बन में दुख पाईंदे, मुंहिंजो तोखे श्राप आहे। सकली देह जड़ हो वही, तेरिया बिरह के ताप। तुंहिंजी समूरी देह जड़ थी वेंदी। स्त्रीअ जे वियोग में तूं तपस्वी थींदे, तूं तपंदे, तूं कष्ट पाईंदे। लेवा मनुख शरीर तुम, तब गिरह तज बन जाए। तोखे मनुष्य जो शरीर मिलंदो, तॾहिं तोखे ख़बर पवंदी कि इंसान जी पीड़ा, इंसान जो दुख कहिड़ो हूंदो आहे। तुम तिर्य को राकश हिरे, कपितः करे सहाय। तूं जी मूंखे राक्षस ॾेखारिया, बांदर ॾेखारिया, ती तुंहिंजी स्त्रीअ खे राक्षस खणी वेंदो ऐं तुंहिंजी सहायता उते बांदर कंदा। या सराप है तुम को मेरा, होए पखान सिलावप तेरा। इन खां अलावा ॿियो बि मां हिकु तोखे श्राप थी ॾियां, तुंहिंजो शरीर पत्थर जो थी वेंदो। विष्णु तिर्या को वचन सुनावे, मैं पखान तुम जड़ होए जा। भगवान नारायण चयो, अगरि मां पत्थर थींदुमि त तूं जड़ रूप धारण कंदीअ। विरंदा और भगवान जी, श्राप परस्पर दीन। हरे कृष्ण राधे कृष्ण, जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण। क्रोध ऐं दुख में हिक ॿिए खे वृंदा ऐं भगवान श्राप ॾिना। पुण्य तेरे ईंधन मेल के, तहां चिख्या रचली। हिकदम वृंदा राणी उते ई लकड़ियूं कठियूं कयूं ऐं आग लॻाए उन में आग में वेही रही। चिख्या बनाए विरिंदा, तिसमय जल गई। वृंदा चिख्या ठाहे करे उन में जली करे मरी वई। या विध निरखी विष्णु हृदय चिंता भई। भगवान नारायण जॾहिं ईअं ॾिठो, भगवान खे बि दिलि में ॾाढी ठेस पहुती। भयो बिरह वस विष्णु चिख्या डिग आइयो। भगवान उन्ही रख जे अॻियां, चिख्या जी रख जे अॻियां अची वेही रहियो। रोवत करत वियोग भसम लपटाइयो। ऐं भगवान रोअण लॻो, रोई करे उहा रख खणी पंहिंजे शरीर खे लॻाइण लॻो। भूली सब सुध विष्णु को, चिख्या भसम लगाए। उहा शरीर खे रख लॻाइण सां
अन्या भगवान नारायण सुध बुध खोए रोण लगा। हाय वृंदा मुख ते कहे खिन खिन मैं अकुलाए। हाय वृंदा चई भगवान एक एक पल में व्याकुल थी रोण लगा। इंद्रादिक जो देवता कहत शिव कौ सोए। आत्म वृंदा के विखे श्रीपत का मन होए। साध संगत जी देवताओं जिके भी हुआ सूक्ष्म रूप में लिखी करे यह सब लीला ॾिसी रहा हुआ। चाहे उहा लीला जंहिंमहिल भगवान आया जंहिंमहिल भगवान मुनि रूप धारण करे वेठा, चाहे हाणे जेको भगवान रोई रहिया आहिनि उहा सभु ॾिसी रहिया हुया। ॾिसी करे चवनि था ही असांजो कमु कॾहिं थींदो। असांजो पुकार कईसीं कि भगवान असांजी रक्षा कयो, असांखे हिन राक्षस खां बचायो, जलंधर खां। ही त उहा ॻाल्हि त थिए ई नथी, कॾहिं कुझु थो थिए कॾहिं कुझु थो थिए। त हे जो ईअं थींदा मोहित थी वेंदा थोरे थोरे खेल ते नाटक में, त पोइ असांजो कमु कॾहिं थींदो? जलंधर कॾहिं मरंदो? कॾहिं असां आज़ादु थींदासीं? कॾहिं असांखे मुक्ति मिलंदी? कॾहिं असांजो दुख दूर थींदो? चओ जय श्री कृष्ण। हा इहा कथा हिते रखिजो, यादि रखिजो, सुभाणे वरी श्रवण कजो इहा कथा। हाणे कल्ह जेका ॿियों ॾींहुं हुयो तुलसियुनि जो, अॼु काउं ॾींहुं आहे तुलसी महात्म जो, अॼु टियों ॾींहुं। उन कथा खे स्मरण कयो ऐं भगवत नाम जी धुनी लॻायो, पुकार कयो प्रभुअ खे। अॼु एकादशी बि अथव। आयो आहे बल्ली भैया, आयो आहे न आयो आहे? अॼु एकादशी बि अथव। तव्हां सभिनी खे एकादशी अॼु रहंदव न? अॼु अटेंड कंदव न एकादशी? आहे मोकल, विकास मोकल ॾिनी आहे? हा चओ गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। श्री राधा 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 हरि नंद लाल बोलो। श्री राधा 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 हरि नंद लाल बोलो। आओ श्याम जी कन्हैया नंद लाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी। आओ श्याम जी कन्हैया नंद लाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी। ओ मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी। ओ मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी। ओ मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी। अॼु फलियर जो प्रसाद अथव, हल्को खाधो खाइजो। अॼु सॼो ॾींहुं भगवान जो नाम जपजो। जीअं हल्को हूंदो शरीर त बार बार प्रभु जो नाम हलंदो। भारी शरीर में आलस पैदा थींदो आहे। जेके ईअं भरे भरे रोटी खाईंदा आहिनि डटके असां वांगुरु, पोइ निंड ईंदी आहे उन्हनि खे। या जेके ढोढा खाईंदा आहिनि नेरनि ते ई 4 ढोढा। अरे ढोढा वोढा न खाईंदा कयो। हल्की रोटी, हल्की हरी सब्जी, फल फ्रूट ये खाईंदा कयो। शरीर हल्को रहंदो त भगवान जे भजन में मन लॻंदो। लॻेव थो भजन में मन? हा चो आवो श्याम जी कन्हैया नंद लाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी। आओ श्याम जी कन्हैया नंद लाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी। कर ले अर्ज मेरी मंजूर, काना रे काना, ओ कर ले अर्ज मेरी मंजूर।
कान्हा रे कान्हा ओ प्यारे कान्हा कान्हा रे कान्हा ओ प्यारे कान्हा अरे मेरे रे कान्हा ओ प्यारे कान्हा मेरे रे कान्हा ओ प्यारे कान्हा कर लो मेरी मंजूर कान्हा रे कान्हा ओ कर ले अर्ग मेरी मंजूर कान्हा रे कान्हा मेरी लगी शाम संग प्रीत दुनिया क्या जाने मेरी लगी शाम संग प्रीत दुनिया क्या जाने ये क्या जाने कोई क्या जाने क्या जाने कोई क्या जाने अरे क्या जाने कोई क्या जाने क्या जाने कोई क्या जाने ओ मुझे मिल गया मन का मीत दुनिया क्या जाने मुझे मिल गया मन का मीत दुनिया क्या जाने हरे कृष्णा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 रामा राम राम हरे हरे ओ आजा आजा रे कन्हाई तेरी याद आई ओ आजा आजा रे कन्हाई तेरी याद आई ओ प्यारे याद आई तेरी याद आई याद आई तेरी याद आई प्यारे याद आई तेरी याद आई याद आई तेरी याद आई ओ आजा आजा रे कन्हाई तेरी याद आई आजा आजा रे कन्हाई तेरी याद आई ओ आजा आजा रे कन्हाई तेरी याद आई आजा आजा रे कन्हाई तेरी याद आई ओ दस मक्खन चुराया किन्ने दिन बीत गए दस मक्खन चुराया कितने दिन बीत गए दस मक्खन चुराया किन्ने दिन बीत गए दस मक्खन चुराया कितने दिन बीत गए दस मधुबन आया किन्ने दिन बीत गए जैसे मधुबन आया कितने दिन बीत गए गोपियों कृष्ण भगवान के सॾतियूं कनि केतिरा ॾींहं थी विया अथई मखण चोराइण छो नथो अचे यशोदा माता ॾी सभु दाऊं खणी वेंदियूं त यशोदा माता चवंदियूं आहिनि दाऊं न खणी अचो मुंहिंजे कृष्ण जेतिरो जेतिरो तव्हांजो नुक़सानु कयो आहे ओतिरो मखण उन खां डबल खणी वञो गोपियूं चवंदियूं माता यशोदा तोखे कहिड़ी ख़बर की असां तुंहिंजे घर छो थियूं अचूं तूं सम्झे थी कि मखण चोराए वियो आहे इन करे थी अचूं हिकु गोपी रोए पई ॾाढो माता यशोदा पुछेसि थी सभु त ही दाऊं थियूं ॾियनि तूं दाह छो नथी ॾे रोए छो थी चई रोआ इन करे थी कि हिननि सभिनी जे घर कृष्ण आयो हिननि जे घर मखण चोरी कई हिन जे घर मटकी भॻई हिन जे घर अची करे ऐं रास रचायई हीअ सखी त चएसि पई मुंहिंजे घर ॿुहारी पाए त वीचारो ॿुहारी पियो पाए जीअं चवंदियूं त सखियूं तीअं कंदो आहे पोइ चई तूं छो थी रोए चई मां रोआं इन करे थी कि मुंहिंजे घर छो न आयो मुंहिंजो मखण बि छो न चोराए मखण छा आहे मखण दिलि मखण मन मखण उन जो नालो आहे
भगवान मक्खण चोरायो, मक्खण माने हृदय दिल। भगवान जी लीला, भगवान जी कथा जी पोयों ब्रह्म ज्ञान होंदो आ। सखियूं सॾतियूं कनि भगवान खे, चवनि थियूं छोन तो मक्खण चोरी करे कि ॾाढियूं थी विया आहिनि, अचे छोन तो कृष्ण 10 मक्खण चुराया किन्ने दिन बीत गए। 10 मक्खण चुराया दिन दिन बीत गए। 10 मधुबन आया किन्ने दिन बीत गए। 10 मधुबन आया दिन दिन बीत गए। ओ सुंदर बांसुरी बजाया किन्ने दिन बीत गए। सुंदर बांसुरी बजाया दिन दिन बीत गए। सुंदर बांसुरी बजाया किन्ने दिन बीत गए। सुंदर बांसुरी बजाया दिन दिन बीत गए। की ॾाढी थी आ तई कृष्ण तू बांसुरी न वॼाई आ। बांसुरी माने भगवत नाम जी लहर धुनी। बांसुरी माने प्यार, बांसुरी माने प्रेम। हिक ॾींहुं राधा बांसुरी खसे वती कृष्ण भगवान को ऐं चवण लॻी तूं सॼो ॾींहुं बांसुरी जा त वॼाए तो, जा त कमर सां ॿधी तो रखे, इहा बांसुरी त नाहे, इहा मुंहिंजी सौतन आ। चओ जय श्री कृष्ण। त बांसुरीअ मां आवाज़ आई, राधा ओ राधा राणी तूं मूंखे सौतन न चओ। भगवान अगरि मूंखे पंहिंजे मुख सां लॻायो आहे कि भगवान मूंखे कमर सां ॿधी थो रखे त मुंडे निहार त सही। तोॾे छा निहारिया? सॼो ॾींहुं तो पियो बांसुरी वॼाए, सॼो ॾींहुं बांसुरी खणी वेठो आहे। तोॾे छा निहारिया? अरे राधा मुंडे निहार त सही। मां बांस जो हिकु वण हुयमि, बांस हुयमि। मूंखे पहिरियों त पंहिंजे परिवार खां कटे अलॻि कयो वियो। केॾो कष्ट थींदो आहे अगरि कंहिंखे परिवार खां अलॻि कयो वञे। सॼो परिवार हुजे, सभु ख़ुशि हुजनि, हरिया भरिया हुजनि, ऐं उन मां हिकु ॼणी कंहिंखे कटे अलॻि करे छॾिजे, कढी अलॻि करे छॾिजे, त उन वीचारे जी केॾी पीड़ा, केॾो दुख हूंदो उनखे। राधा ॾिस त सही, मुंहिंजे परिवार खां मूंखे कटे अलॻि कयो वियो। उन खां पोइ मूंखे सॼो ख़ाली कयो वियो, पोलो ख़ाली, अंदरि कुझु बि न, सॼो ख़ाली। उन खां पोइ बि इन्हनि खे शांती न आई त मूंखे 1 2 3 4 5 6 ऐं 7 छेद कया विया। तॾहिं त भगवान मूंखे मुख सां लॻायो आहे, तॾहिं भगवान मूंखे चुमनि था, तॾहिं भगवान मूंखे कमर सां था लॻाइनि, तॾहिं मूंखे संभाले था रखनि। जंहिं पहिरियों त पंहिंजे परिवार खां कटिजी वञे, अलॻि थी वञे, उन खां पोइ पंहिंजो अंदरि पूरो जेको बि अहंकार आहे ख़ाली करे छॾे, खोखलो करे छॾे। अगरि थोरी बि गुंजाइश हुजे त उहो छेद करे छॾे पंहिंजो पाण खे, कि हा अंदरि त ख़ाली आहे, पर उन ख़ालीअ में बि कुझु रहिजी न वञे। अगरि हिन बांसुरीअ खे छेद न हुजनि ऐं हिकु तरफ़ कोई हथु ॾिए त उन में पाणी भरिजी थो सघे, तेल भरिजी थो सघे, खंड भरिजी थी सघे, कुझु बि भरे सघे थो, मिट्टी भरिजी थी सघे, धूल भरिजी थी सघे। छेद करे छॾियऊं इन करे कि हिन जे अंदरि कुझु बि न रहे। जेको ईअं बणजंदो आहे उन खे कृष्ण भॻवानु पंहिंजे गले सां लॻाईंदो आहे, उन खे भॻवानु चुमंदो आहे, उन खे भॻवानु गॾु रखंदो आहे। तूं मूंखे पंहिंजी सौतन थी सम्झे, मां त पंहिंजो सभु कुझु कुर्बान कयो आहे, तॾहिं भगवान मूंखे अपनायो आहे। सुंदर बांसुरी बजाया किन्ने दिन बीत गए। सुंदर बांसुरी बजाया किन्ने दिन बीत गए। पींघा कदमा ते पाया किन्ने दिन बीत गए। पींघा कदमा ते पाया किन्ने दिन बीत गए। ये पंजाबी भजन आहे। पंजाबी भाषा ऐं सिंधी भाषा में काफी अक्षर मिलंदा अथव। पींघा किसको बोलते हैं? झूले को बोलते हैं, झूला। पींघा असां सिंधीअ में पींघो चवंदा आहियूं, चवंदा आहियूं न।
सिंधी जेके पुराणा हूंदा नंढनि ॿारनि खे ख़बर न हूंदी कि पींघो भी चइबो आहे न, पींघो यानी झूलो। भगवान न बांसुरी था वॼायो, न मक्खण चोरी करण था अचो, न झूलो झूलियो था। झूला को बोलते हैं ना पींघा, पींघा पींघा कदम बाते पाया कितने दिन बीत गए, पींघा कदमाते पाया दिन दिन बीत गए, सुंदर बांसुरी बजाया कितने दिन बीत गए, सुंदर बांसुरी बजाया दिन दिन बीत गए। आजा आजा रे कन्हाई तेरी याद आई, आजा आजा रे कन्हाई तेरी याद आई, ओ आजा आजा रे कन्हाई तेरी याद आई, आजा आजा रे कन्हाई तेरी याद आई। एकादशी की ओ बहार, वाह वाह एकादशी की ओ वाह वाह, ओ वाह वाह। दशी की बहार। गुल्लू का दिया, गुल्लू भी ना आया। गुल्लू चवे आण्या मां सुहिणी कुंवार। ये नित्य कीर्तन जो आनंद रात जो वठजो, ये सब जाग्या एमवी मार्केट में थकी पिया इन करे हाजिरी न भरी अथऊं। बलराम भैया यो तव्हांखे भजन ॿुधाईंदा। एकादशी की बहार, एकादशी में भोलेनाथ भी आया, हनुमान भी आया, भगवान पाण ईंदा आहिनि। पधारे यहाँ देखो युगल सरकार, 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 पधारे यहाँ देखो युगल सरकार। एकादशी की बहार शर्मिला, एकादशी की बहार, ओ वाह वाह, एकादशी की बहार, ओ वाह वाह। एकादशी की बहार, पधारे यहाँ देखो युगल सरकार, पधारे यहाँ देखो युगल सरकार, पधारे यहाँ देखो युगल सरकार। पधारे यहाँ देखो युगल सरकार। अज एकादशिया भगवान आया आहिनि, भगवान तो सदाई आहिनि, हाजरा हजूर आहिनि, जाहिरा जहूर आहिनि। ऐं जाते साध संगत आहे उते त भगवान ख़ुदि चवनि था मां आहियां, ऐं भगवान चवनि था मां भी कथा ॿुधंदो आहियां। जाते जिस मंदिर में कथा होता है वैकुंठ धाम सोई कही। त तव्हां हिन महिल वैकुंठ धाम में वेठा आहियो, श्री कृष्ण धाम में वेठा आहियो। जेको सुख अनेक तपस्याऊं करण खां पोइ मिले, जेको दान पुण्य धर्म करण खां पोइ मिले, वॾी में वॾी ॻाल्हि कि जेको सुख जेको आनंद हे शरीर छॾण खां पोइ मिले, उहो आनंद असांखे सतगुरूअ जी कृपा सां इन जीअरे शरीर में ई हिते मिली रहियो आहे। तव्हां सभु सुध बुध खोइजी था वञो न सत्संग में। इहा सुठी ॻाल्हि आहे, ख़राबु ॻाल्हि न आहे कि तव्हांजी सुध बुध खोइजी थी वञे। तव्हांजी जेका बुद्धि आहे उन में राधा कृष्ण भॻवान अची विराजमान थिया आहिनि। तॾहिं पोइ यादि न रहंदी आहे कि ताड़ी वॼायूं कि कुझु ख़्याल बि न ईंदो आहे, कुझु वीचार न ईंदो आहे। इन जो इहो ई कारण आहे कि असांजी बुद्धीअ में भगवान राधा कृष्ण अची विराजमान थिया आहिनि। असांजे मन मंदिर में भगवान राधा कृष्ण अची विराजमान थिया आहिनि। पोइ मन भॼे काॾे? मन हूअं त हेॾे भॼी वेंदो, होॾे भॼी वेंदो, पर जंहिंजे मन मंदिर में ठाकुर वेही रहियो त पोइ मन वीचारे खे किथे ताक़त आहे कि भॼी सघे? मन खे ताक़त ई न आहे। मन मंदिर में ठाकुर बस जा,
दर्शन पावो जी भर के। मन मंदिर में ठाकुर बस जा, दर्शन पाऊं जी भर के। कर ले अरज कबूल सांवरे, जाना ना मुझको तज के। कर ले अर्ज कबूल सारे, जाना ना मुझको तज के। प्यारे नित तेरा गुणगान करो मैं, सपनों को साकार करो। हाँ श्याम हमारी पूजा अर्चन, कृपा कर स्वीकार करो। श्याम हमारी पूजा अर्चन, कृपा कर स्वीकार करो। ओ भगवन मेरे दर पे तेरे, आए हैं उद्धार करो। श्याम हमारी पूजा अर्चन, कृपा कर स्वीकार करो। हरि श्याम हमारी पूजा अर्चन, कृपा कर स्वीकार करो। प्यारे श्याम हमारी पूजा अर्चन। हाँ, ये भगवान के हृदय में वसाए ऐं कोई कथा ॿुधे त उन कथा जो भी अलग ही आनंद आहे, अलग ही मौज है, अलग रस आहे। कथा याद कयो, कथा कहिड़ी हुई? ऋतुपर्ण राजकुमार वट सत्यवंती आई, पाणी ग्रहण कयईं, पतीअ जी सेवा कयईं 14 साल। हा, कह धर्मज भीखम पिता, कहिय कथा सुखदाई। भीष्म पितामह ये सुखदाई कथा ॿुधाई। कस तेह कन्या व्रत कियो, किमतः पतिगत पाए। कीअं विर्त रखियईं, कीअं गति पातईं, कीअं उन जे पतीअ रोग खां मुक्त थियो। भीक्षम कहे सुनहु भूपाला, टहल करत पत तेरे सुख साला। भीष्म पितामह कथा ॿुधाए थो कि उन पतीअ जी सेवा कई। एक दिन भरता आज्ञा पाई, कंद मूल फल लैन सिधाई। काॾे बि सत्यवंती वेंदी त पंहिंजे पतीअ खां आज्ञा वठी वेंदी। हिकु ॾींहुं पतीअ खां आज्ञा वठी कंद मूल फल चूंडण जे लाइ वन में वई। नए रुत दिशा निसुध गिर नामा, अति पावन सो भय सुख धामा। नयरत दिशा, 4 दिशाऊं मुख्य थींदियूं आहिनि, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम। उन्हनि जे विच विच जी हिकु दिशा अञा थींदी आहे, 8 दिशाऊं, ऐं 2 दिशाऊं ॿियूं बि थींदियूं आहिनि, 10 दिशाऊं। नैऋत्य दिशा में वई। फूली लता बिरश सुखदाई, सुक पिक हंस चकोर सुहाई। उते नैऋत्य दिशा में सुक पिक हंस, सुक माने तोता, पिक माने चात्रिक पपीहा, ऐं हंस माने हंस। सुखदाई वातावरण हुयो, सुंदर सुंदर पक्षी हुया, ऐं हिकु पक्षी थींदो तो नीलकंठ। दशहरे ॾींहुं उन जो दर्शन करणु शुभ थींदो अथव, ऐं उन पक्षीअ जो अगरि कंहिंखे दर्शन थिए त ईअं सम्झंदा कयो कि भॻवानु भोलेनाथ जो दर्शन थियो आहे। ऐं उहो पक्षी अगरि कंहिंजे घर अची वञे त बि उहो भाग्यशाली आहे। त उते एॾा पक्षी हुया जेके सुंदर पक्षी, मिठियूं ॿोलियूं ॿोलण वारा, ऐं जिन पक्षियुनि जो बि दर्शन सुखदाई थींदो आहे। भगवान तो सब में आ, भगवान सब में आ, परंतु कुछ पक्षी भी अड़ा हूंदा आहिनि जिनके भगवान जो रूप मञियो वियो आहे। छोकी उन जो गलो पक्षीअ जो नीलो आहे, नीरे रंग जो आहे, त
तिन करे उनखे नीलकंठ चवंदा आहिनि। नीलकंठ माने भगवान भोलेनाथ। चओ जय श्री कृष्ण। प्रभास खेत्र तीरथ जो कहीं तेह गिर के नीचे सो अहई। प्रभास क्षेत्र ते उहो स्थान, उन पर्वत जे हेठों हुयो उहो स्थान। सिद्ध मुन किन्नर गंधर्व देवा तिर्य सहनाय करत तह सेवा। उते सभु भक्ति करे रहिया हुया। सिद्ध मुनि गंधर्व उन्हनि जूं स्त्रियूं हुयूं पूजा करे रहियूं हुयूं। हो तो शुक्ल पक्ष कार्तक पासा नवमी तिथ सुमहा सुख रासा। नवमी तिथि हुई, कार्तिक जो महीनो हुयो, इहे ई ॾींहं हुया। हा, सुख रास नवमी तिथ सु तुलसी विरत को आरंभ कियो। अॼु त एकादशी थी वई। नवमी तिथि याने टियों, अॼु खां 2 ॾींहं पहिरियों उहो ॾींहुं हुयो। उते सत्यवंती पहुती। छा थी ॾिसे? देवताउनि जी स्त्रियुनि, संत महात्माउनि, ऋषि मुनियुनि जी स्त्रियुनि विर्त आरंभ कयो। सब देव गंधर्व तिर्या मुन रिखताहि पूजन मन लियो। सब मिली करे पूजा करे रही हुयूं। लक्ष्मी नारायण सेव तुलसी आरती बहुविध करे। अनेक अनेक तरह सां आरती करण लॻियूं। लक्ष्मी नारायण भगवान जी पूजा करण लॻियूं। तुलसी माता जी पूजा करण लॻियूं। जागाए दीपक पंगति नैवेद्य दामोदर धरे। ॾींहंनि जो त हीअं लड़ियूं पयूं ॿरनि, कतारूं पयूं ॿरनि ऐं वेदनि जा उते मंत्र उच्चारण पिया अचनि। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम शांति शांति शांति। धर्म की जय न चइजो हिन महिल, वो आखिरी में है। सत्यवंती तिन कौन रख मन मह विस्मय धारे। सत्यवंती उन्हनि देव स्त्रियुनि खे ॾिसी अत्यंत सुंदर वातावरण ॾिसी, पूजा जो माहौल ॾिसी उन्हनि खे हथ जोड़ी वेनती करण लॻी। पूछन लागी प्रेम युत जानी सुर सिद्ध नारे। समझी वई कि हे स्त्रियूं आम न आहिनि। हिननि जी सुंदरता मों, इन्हनि जी व्यवहार मों, इन्हनि जी शरीर सां बि ख़बर पवंदी आहे कि हे कोई आम माण्हू न आहिनि। हे कोई दिव्य शरीर आहे हिननि जो। हिननि जो शरीर बि अलॻि आहे, हिननि जो व्यवहार अलॻि आहे, उन्हनि जी सभ्यता बि ॾाढी सुंदर थी लॻे। त ख़बर पवंदी आहे हे केरु आहिनि। वो समझी वई कि हे देवताउनि जूं स्त्रियूं आहिनि, कोई महान आत्माऊं आहिनि। उन्हनि खे हथ जोड़े प्रार्थना कयईं। को तीरथ को दिन व्रत अहई केह अवराध हो का तुम चहई। हे देवी, अॼु कहिड़ो ही व्रत आहे, हे कहिड़ी पूजा तव्हां करे रहियूं आहियो ऐं हे आस्थान कहिड़ो तीर्थ आहे? अस्तुत साहु की न केह काजा अचरज मयज बनायो साजा। ही जो एॾो सुंदर तव्हां भक्ति करे रहियूं आहियो, ही सुंदर साज तव्हां बणायो आहे, इन्ही जो मूंखे ॿुधायो ही कहिड़ो उपवास आहे, कहिड़ो विर्त आहे, हीअ कहिड़ी पूजा आहे, ही कहिड़ो आस्थान आहे? सुन कर निपत सुता की बानी बोली सुर सिद्ध तेरे सुखदानी। देवताउनि जे स्त्रियुनि सुखदाई मिठा वचन उन सां ॻाल्हाया। यह बड़ तीरथ क्षेत्र प्रभासा लक्ष्मी नारायण को बासा। हे सखी, ही प्रभास क्षेत्र आहे, हिते सदा प्रभु लक्ष्मी नारायण जो निवास आहे। कार्तक मास शुक्ल पक्ष माही तुलसी व्रत नवमी तिथ आही। कार्तिक जो महीनो आहे, शुक्ल पक्ष आहे, नवमीअ जी तिथि आहे।
तीन दिवस को कर उपवासा तिह कर पूरन होवत आसा। टे ॾींहं इहे जेके भगवान जी भक्ति कंदा आहिनि रोज़ूं कल्ह अॼु टे ॾींहं उन्हनि जी ज़रूरु हिकु मनोकामना पूरन थींदी आहे। चओ जय श्री कृष्ण। द्वादश दिन भोजन कर नाना निज निज माय देह बहुदाना। 12 ॾींहं भोजन बणाइबो आहे ऐं ब्राह्मणनि खे खाराइबो आहे, न्याणियुनि खे खाराइबो आहे। सकल कामदायक विरत इह समान जग नाहे। सकल कामना कहिड़ी बि इच्छा हुजे उहा इच्छा पूरी थी वेंदी आहे। पति सुत धन कल्याण दत तुम न जानत ताहे। पति सुत यानी पति ऐं पुत्र जे कल्याण लाइ ये देवियूं विर्त रखंदियूं आहिनि, माताऊं भेनरूं विर्त रखंदियूं आहिनि। कॾहिं कंहिं पतीअ कॾहिं कंहिं पुट पंहिंजे माउ जे लाइ विर्त रखियो आहे छा? कॾहिं न रखियो हूंदो, शायदि कंहिं रखियो हुजे, थी सघे थो। कोई हूंदा भाग्यन वारा एॾा, कोई हूंदा श्रवण कुमार जहिड़ा जिन पंहिंजी माता लाइ कॾहिं विर्त रखियो हूंदो या काई पूजा कई हूंदी या कोई मंत्र पाठ करे पंहिंजे माता पिता खे फल ॾिनो हूंदो। अहिड़ा आहिनि असांजी संगत में, अहिड़ा केतिरा ई बालक नौजवान असांजा ॿाहिरि आहिनि जिन ईअं कयो आहे ऐं कंदा आहिनि। परंतु हमेशह ईअं थींदो आहे कि हे दयालु माताऊं ऐं भेनरूं न्याणियूं पंहिंजे परिवार जे कल्याण लाइ, पंहिंजे माता पिता जे भले लाइ, पंहिंजे पतीअ जे कल्याण लाइ, पंहिंजे पुटनि जे कल्याण लाइ माताऊं विर्त रखंदियूं आहिनि, पूजा कंदियूं आहिनि। माताऊं त वीचारियूं ईअं बि ईंदियूं आहिनि, बाबा पुट जी सगाई नथी थिए त भोलेनाथ जा मंत्र छपियल आहिनि, 40 ॾींहं में तुंहिंजो पुटु पढ़ंदो ऐं शिव ते बसि हिकु लोटी जल चाढ़े 40 ॾींहं में ज़रूरु सगाई थींदसि। चई बाबा उहो त न पढ़ंदो, पोइ मां पढ़ां में पोइ तुंहिंजी थींदी सगाई। अरे उहो एतिरो कमु न करे सघंदो त बाक़ी छा? बसि तूं उनखे प्यार सां कराए, कंदो ज़रूरु कंदो ऐं भॻवानु कारजरास कंदो तुंहिंजे बछड़े जा, तूं छो थी चिंता करें। पर आख़िर वीचारियूं माताऊं अहिड़ियूं आहिनि जेके न चवण खां पोइ बि उहे जल चाढ़ींदियूं आहिनि। उन्हनि जे दिलि जी आस ईअं हूंदी आहे, भोलेनाथ मां उनखे हथु लॻाए आई थी, मां या हे उन जो जल अथई। उहो सुम्ही पियो आहे वीचारो, 9:30 उथंदो आहे, 10 दुकान ते वेंदो आहे, हे उन जो जल अथई। शिव शंकर हा, भोलेनाथ बि चवंदो आहे ठीकु आहे, हाणे छा कजे, न खां इहो बि चङो, इहो बि स्वीकार आहे। भोले भंडारी कुझु बि स्वीकार कंदा आहिनि। चओ जय श्री कृष्ण। हा, दामोदर को पिर यह विरता सकल मनोरथ को सिद्ध करता। भगवान खे इहे ॾींहं कार्तिक जा ॾाढा मिठा आहिनि, प्यारा आहिनि। इहे ॾींहं भक्तीअ जा ॾींहं आहिनि, स्वाभाविक भक्ति जागंदी आहे अंदर में। ॿिया ॾींहंनि में न जागंदव, ॿिया ॾींहं तव्हां हिते कथा ते बि न ईंदव। ॿिया ॾींहं जीअं संगत प्रेम सां शौक़ सां अचो था, इहा काई असांजी ख़ासियत कोन्हे, इहा भॻवान जी कृपा आहे। इहो जेको तव्हां अचो था सत्संग में, एॾो आनंद थो अचे, मौज थी अचे, ईअं न सम्झो कि इहा कोई असां सुठी कथा था ॿुधायूं या असां कोई तव्हांखे आनंद था ॾियूं, न। इहा उन प्रभु जी कृपा आहे कि उहो तव्हांखे निंड मां उथारे कार्तिक जे ॾींहंनि में पंहिंजे दरबार में भॻवानु घुराए थो। ॿिया ॾींहं छो न थो घुराए? छोकी हिननि ॾींहंनि खे भॻवानु पाण वरदान ॾिनो आहे कि हे ॾींहं भक्तीअ जा ॾींहं आहिनि, हे ॾींहं भॻवान खे पाइण जा ॾींहं आहिनि, हे ॾींहं भॻवान सां प्रीत करण जा ॾींहं आहिनि, हे ॾींहं सतगुरूअ जे दरबार में हाज़िरी भरण जा ॾींहं आहिनि। मेरे सतगुरु तेरी हाज़िरी सबसे बढ़िया है, सबसे बड़ी हो। मेरे सतगुरु तेरी हाज़िरी सबसे बढ़िया है, सबसे बड़ी। ओ तेरे दरबार की नौकरी
सबसे बढ़िया है सबसे बड़ी। तेरे दरबार की नौकरी सबसे बढ़िया है सबसे बड़ी। मैं नहीं था किसी काम का, ले सहारा तेरे नाम का हो। मैं नहीं था किसी काम का, शाबाश। ये सहारा तेरे नाम का। मैं नहीं था किसी काम का, ले सहारा तेरे नाम का। मैं नहीं था किसी काम का, ये सहारा तेरे नाम का। बन गई अब तो बिगड़ी मेरी, सबसे बढ़िया है सबसे बड़ी। ओ मेरे सतगुरु तेरी नौकरी सबसे बढ़िया है सबसे बड़ी। सबनी को सुंदर आ हाजरी, जै हाजरी लगाई बस, जै हाजरी भरी उन्हें जा बेड़ा पार। जै हाजरी भरी उन्हें जो लकीरूं पलटजी वेंदियूं, सिर निवाए लकीरूं पलटजी वियूं। वो छा चवंदा आहिनि बल्ली भैया, चमत्कार से नमस्कार से चमत्कार होता है। छा चवंदो आहे? एकादशी वारा ॿुधायो न यार, सब कोई सब सुम पिया है जा एकादशी वारा। ये वो दर है जहां हर सपना साकार होता है। ये वो दर है जहां हर सपना साकार होता है। तुम खाली नमस्कार भी करो तो चमत्कार होता है। हाँ, कथा ॿुधो भाई, ॾाढी अञा कथा ॿुधणी अथव, कलाक अञा ॿुधणी अथव, जल्दी जल्दी। भोग मोक्ष इंछा जो चाहे, एह अमृत को भल विधि निर्वाहे। भोग मोक्ष जी इच्छा जंहिंखे हुजे, कंहिं बि प्रकार जी इच्छा हुजे, उन जी उहा इच्छा कामना पूरी थींदी आहे। तह कर होय सकल सिद्ध अर्था, एह समान जप तप नहीं तीर्था। हिन जे समान जप तप ॿियो कोई तीर्थ नाहे, कार्तिक जे समान। सुन कर सत्यवती यह बाणी, श्रेष्ठ भाग यापन कर जानी। पंहिंजी क़िस्मत सम्झई कि मां हिन दर ते पहुची वई आहियां, मां हिन महीने में भक्तीअ में पहुती आहियां। अरे मां हिननि देवताउनि जे स्त्रियुनि सां गॾु भक्ति थी कयां, केॾी मां भागन वारी आहियां। मिल तिन स्यों तेह वृत कौं धार्यो, दामोदर हरि मुखों उचार्यो। मूंखे बि ॾियो जल, मां बि संकल्प कयां, मां बि 3 ॾींहं विर्त रखंदमि, मां बि भगवान जी 3 ॾींहं भक्ति कंदमि। जीअं जीअं तव्हां कयो थियूं उहे मां बि कंदमि। छाजे लाइ? हाँ, तुलसी की पूजा विधि कीनी, पत कल्याण इंच मन लीनी। पतीअ जो कल्याण थिए, मुंहिंजे पतीअ जा दुख दूर थियनि। चओ जय श्री कृष्ण। जो विधि सुरत रखी नव खाना, तेह प्रकार कर मन सुख माना। जीअं देवताउनि जी स्त्रियुनि उनखे सम्झायो, उहे उन बि पूजा कई, व्रत धारण कई। पुन सभनो ते आज्ञा पाई, फल लेती छन पत पह सभिनी को आई। मोकिलाए, फल खणी जल्दी जल्दी तकिड़ो तकिड़ो पंहिंजे पतीअ वटि आई। आई सुपत पह पेख ऋतु प्रण, क्रोध हुए तां प्रति कयो। परंतु हिते तई सेठ ॾाढो गुस्से में वेठो हुयो, क्रोध में भरजी वेठो हुयो। हे दुराचारण योग युत मोह त्याग दूसर पत चयो। चवेसि तो हा हा मां सम्झां तो, तोखे मां पसंदि न आहियां, तोखे मां वणा नथो, तोखे ॿियो कोई पसंदि आयो हूंदो। चओ जय श्री कृष्ण। नह योग हमरे टहल की तुम, जाहु सुन बोलत भई। तू मुंहिंजे लाइक़ नाहे, हली वञ, छॾे वञ।
इन खां मथे स्त्रीअ जे लाइ ॿिया कहिड़ा दुखदाई वचन हूंदा आहिनि। कोई स्त्री बि इहे वाक्य सहन न करे सघंदी आहे। केर बि हुजे अगरि उन जो पति उन खे ईअं चवे त उन जे लाइ इन खां मथे ॿी काई दुख जी ॻाल्हि ई कोन्हे। हा, हे कंत मैं निर्दोष आज्ञा पाए फल लेवन हे गई। पति देव, मां त तव्हां खां पुछी करे फल खणण वई हुयमि तव्हांजे लाइ। नैरुत क्षेत्र प्रभास पर पहुंची अचरज पे। सॼी ॻाल्हि ॿुधाई कि मां उते हीअं विर्त धारण कयो आहे, तव्हांजे लाइ पूजा कई आहे। देव सिद्ध गंधर्व वधु पूजा करत विसेख। देव सिद्ध गंधर्व उन्हनि जूं सभु स्त्रियूं उन्हनि सां मिली करे मां भगवान जी भक्ति कई आहे। आज तो रहित वृत मोह राख्यो हुए कल्याण सुर मुन तेरे भाख्यो। तव्हांजो कल्याण थिए, तव्हांजा दुख दूर थियनि, इन करे मां विर्त धारण कयो आहे। 3 दिवस उपवास प्रयोगा या कर होए देह निरोगा। ऐं सिर्फ़ु अॼु न, सुभाणे बि परीहं बि 3 ॾींहं इहो विर्त रखिणो पवंदो, जंहिंसां तव्हांजी देही निरोग थी वेंदी। इहो मूंखे विश्वास ॾियारायो आहे उन्हनि देवियुनि। सकल देव मुनि पत्न्यो संगा पूजत दामोदर उमंगा। श्री कृष्ण राधा भगवान जी असां पूजा कई आहे, दामोदर जी पूजा कई आहे, सभिनी देवताउनि जे स्त्रियुनि सां गॾु। वड उत्सव पेख्यो मैं ताही ता कर चिर लागी बन माही। उते वॾो मेलो हुयो, उत्सव हुयो, ॾाढी भीड़ हुई, इन करे थोड़ी देर लॻी वई। सो मोह खिम्या कीजिए नाथा इम कह पत निवायो माथा। पंहिंजे पतीअ जे चरणनि ते खणी सिर रखियईं, चयसि थी, पति देव मूंखे क्षमा कयो, मूंखे माफ़ कयो, तव्हां नाराज़ न थियो। सुन भयो परसन ऋतु प्रण राई जानी तेरा सती सुखदाई। राजकुमार ऋतुपर्ण ख़ुशि थियो, प्रसन्न थियो कि न, मुंहिंजी स्त्री जेका आहे सत्यवंती पतिव्रता आहे। कहो धन तुह नार प्यारी मोर कल्याण हेत व्रत धारी। धन्य तू सत्यवंती देवी, तू मुंहिंजी कल्याण लाइ विर्त रखियो, मुंहिंजा दुख दूर करण लाइ तू उपवास धारण कयो आहे। इह उपाव कर नास होए मोर रोग संताप। मुंहिंजो रोग, मुंहिंजा संताप, मुंहिंजा दुख दूर थियनि, इन करे तूं विर्त रखियो आहे। होए हरख हरि कृपा कर जान्यो तो मनेह पाप। मां अजायो तो ते गुस्सो कयो, तूं निष्पाप आ, तूं निष्कलंक आ। अब करुणा कर मोह उठाई ले कांधे पर तह पहुंचाई। हाणे हिकु कमु कर कि मूंखे बि उन स्थान ते वठी हल, मूंखे बि उहा जॻह जल्दी ॾेखार। सी घर चल वहो खेत्र दिखावहो आगे मैं भोजन नह खावो। हे स्वामी, हे तव्हांजे लाइ मां फल खणी आहियां। चई न, मां बि फल न खाईंदुमि, हाणे कुझु न खाईंदुमि। पहिरियों मूंखे उहो मेलो हली ॾेखार जातो तूं थी आईं। यह सुन तेरे पुन की न उचारा आज प्रथम दिन व्रत मैं धारा। तॾहिं सत्यवंती चयो, हे नाथ, हे स्वामी पति देव, 3 ॾींहं उहो मेलो हलंदो, हिकु ॾींहुं थोरी आहे, 3 ॾींहं हलंदो। अॼु त अञा पहिरियों ॾींहुं आहे, नौमी आहे, मां 3 ॾींहं विर्त रखंदुमि ऐं तव्हांखे उहो सुबुह जो सुभाणे सवेल ई मां वठी हली उहो आस्थान ॾेखारींदुमि। भयो अस्त रव संध्या होई मार्ग कठिन राह न कोई। हाणे सूर्य अस्त थी वियो आहे, संध्या थी वई आहे, मार्ग कठिन आहे, रस्तो बि ठीकु न आहे। अब धीरज कर करहूं आहारा मैं उठाए चल हूं भुन सारा। सुबुह जो मां तव्हांखे ज़रूरु वठी हलंदुमि। सुन ऋतु प्रण पुन क्रोध धारी सत्यवती प्रतिगिरा उचारी। क्रोध अची वियो, सत्यवंतीअ खे छा चवणु लॻो? हे तिर्य यद्यपि हो कुलवंती
शीलवंत और अत सत्यवंती। तूं सत्यवंती कुलवंती आ, वॾी खानदान जी आ, राजाई घराने जी आ, राजकुमारी आ, परंतु तद्यपि मंद स्वभाव तुम्हारा, पितस्यो हठ कर बन पग धारा। तॾहिं बि तुंहिंजो हठीलो सुभाउ आहे, तॾहिं त तुंहिंजे पीउ कढी छॾियो तंहिं घर मां। हरे कृष्ण। जंहिं 14 साल सेवा कई आहे, उन जो पति उन खे ईअं शब्द थो ॻाल्हाए कि तूं हठ वारी आहे, तूं सुठो सुभाउ कोन आई, तॾहिं त तुंहिंजे पीउ तोखे कढी छॾियो। ऐं स्त्री हर ॻाल्हि सही वेंदी आहे, हिकु कन्या हर ॻाल्हि सही वेंदी आहे। जंहिं महिल उन्हनि जे माउ पीउ खे कोई कुझु ॻाल्हाईंदो आहे, उहो उनखे कॾहिं सहन न थींदो आहे, उनखे ॾाढो दुख थींदो आहे कि उनजे माता पिता खे छो थो ॻाल्हायो वञे। कोई न्याणीअ जी कोई घटि कुर्बानी आहे कि जेका पंहिंजो परिवार छॾे, माउ पीउ छॾे, भाउर भेनर सभु छॾे, पंहिंजा पेका छॾे, पराए घर खे पंहिंजो थी सम्झे, कंहिं इंसान सां फेरा पाइण खां पोइ उन खे पंहिंजो भॻवान थी सम्झे, उन जे माउ पीउ खे पंहिंजो माउ पीउ थी सम्झे, त उन जे भावनाउनि जी क़दुरु कई वञे, उन जे दिलि खे ठेस न पहुचाई वञे, उन जे माउ पीउ लाइ कॾहिं कोई लफ़्ज़ न ॻाल्हायो वञे, न त कंहिं बि कन्या खे, कंहिं बि न्याणीअ खे इहो सहन न थींदो आहे। चओ जय श्री कृष्ण। पग धार बन अब मोर आज्ञा, मानती नह निठर होए। चवेस तो तू निठर आ, तू ढीठ आ, तू घमंडी आ, तोखे अहंकार आ, तू कॾहिं बि आज्ञा न मञींदी आ। तो त्याग मैं तुए करहूं ढूंढूं, जाए परता अवर को। बस बार बार उहा ई ॻाल्हि, तूं ॿियो कोई पति वञी कर, तूं ॿियो कोई पति वञी कर, मांखे छॾ, मांखे छॾ। हा, यह सुनत उठ पेटारा बांध्यो, लकड़ियों के सिर धरियो। बस सत्यवंती हाणे सहन करे न सघी, उन सोचियो कुझु बि जवाबु ॾियणु ठीकु न आहे, चुपचाप उथी हिकिड़ो टोकरो खयईं, उन में पतीअ खे विहारियईं, पंहिंजे मथे ते रखियईं ऐं हली। ले चली पत को यतन स, तब निरख निरपत हर खबर। उहो जातों प्रभास क्षेत्र खां आई, राति जो ई ओॾे वापसि हली, पतीअ खे मथे ते खणी करे। मार्ग चलते हुए गई, अर्धन साबन माहे। धीरे धीरे हलंदे हलंदे अध राति थी वई। सूली पर मांडव मुनि, लटकत मग महता। रास्ते में मांडव ऋषि तपस्या करे रहियो हो। कीअं तपस्या करे रहियो हो? सिर हेठि पेर मथे, शीर्ष आसन, ऐं पेर बि उन में रसीअ में ॿधल, वण में लटकियल। ऐं उहा जेका रसी हुई, उन रसीअ में अहिड़ी कला हुई कि उहा सॼो ॾींहुं गोल गोल घुमंदी हुई। तो ऋषि गोल गोल घुमंदो हुयो। जीअं कंहिं रसीअ खे वटे छॾिजे त उनखे पकड़े रखिजे त उहो गोल गोल घुमंदी आहे उहा शइ, तीअं राति जो उहा रसी शांत थी वेंदी ऐं मांडव ऋषि आराम कंदो हो, परंतु उन में ई लटकियल हूंदो हो। उन जी कठिन तपस्या हली रही हुई। हीअ सत्यवंती उन रस्ते खां हली राति जो। चओ जय श्री कृष्ण। चलत रहत सूली तेह दिन को, शांत रहत इकठा रजनी को। हाँ, ऋतु प्रण को सिर लाग्यो जाई, भ्रमण लगी सूली तेह ठाई। ऋतु पर्ण जो सिर टोकरे खां ॿाहिरि निकितल हो, उन जे रसीअ खे लॻी वियो त उहा रसी राति जो बि हलणु लॻी। त मांडव ऋषिअ जी तपस्या भंग थी वई, समाधि खुली वई, ॾाढो क्रोध आयो, गुस्सो आयो। खुल गई आंख क्रोध मन पायो, कह कहन समय तनह हलायो। समाधि खुलण सां क्रोध ईंदो आहे। निंड खुलण सां जीअं क्रोध ईंदो आहे न असांखे, कोई निंड में 2-3 बजे हुजे ऐं अची करे उथारे त क्रोध अची वेंदो आहे, गुस्सो अची वेंदो आहे।
केर बि हुजे निंड मां न उथारणु खपे, कंहिंखे बि न उथारजे। निंड मां कॾहिं बि न उथारजे, छोकी निंड जहिड़ो कोई सुख न ठाहियो आहे भॻवान। निंड बि हिकु समाधि आहे। इन करे अगरि कोई निंड में आहे त उनखे न उथारजे। भले गाॾी छुटी वञेसि त छुटी वञेसि, पाण अलार्म ठाहे पाण जागे, बाक़ी निंड मां उथारजे ई न। निंड मां कंहिंखे बि उथारणु पाप थींदो आहे। मांडव ऋषि क्रोधित थी वियो। हमरो बहुत कीन अकल्याणा, किम निर्दोष चलायो ठाना। चओ जय श्री कृष्ण। मांडव ऋषि क्रोध में भरजी वाणी कही कि अरे कंहिं मुंहिंजी तपस्या भंग कई आहे। हमरा यह सराप तेह होई, उदय सूर मृतक होए सोई। मां उनखे श्राप थो ॾियां कि जीअं ई सूरज उदय थींदो उन जी मौत थी वेंदी, मृत्यु थी वेंदी। तिर सतवंती सुनी यह बाणी, रिख की तब अत हृदय डरानी। सत्यवंती तो वीचारी थर थर ॾकी वई। अरे ही छा थी वियो? अरे ही वरी काॾों अची वियो विच में संत, हिन वरी हे कहिड़ा वचन चई छॾिया। शोक क्रोपयुक्त की न उचारा, जिव मोहि अहे सत्य कर तारा। सत्यवंतीअ खे बि गुस्सो अची वियो। सत्यवंती बि गुस्से में भरजी चयो, जेकॾहिं मां सत्यवंती आहियां, जेकॾहिं मां पतिव्रता आहियां, जेकॾहिं मां पंहिंजे धर्म ते पूरी आहियां। पत भक्ति युत क्रिया हमारी, पुण्य मोह व्रत लीन सुखकारी। जेकॾहिं मां विर्त रखियो आहे ऐं भॻवान जी पूजा कई आहे सची दिलि सां, तो प्रभ सत पर भाव कर, सूर्य उदय न होए। त सूर्य नारायण उदय ई न थींदो, सिज निकिरंदो ई कोन। हा, अस कह गई पर भास पर, भेद न जानत कोय। प्रभास क्षेत्र ते पहुची वई पर इन भेद जी कंहिंखे ख़बर न पई। सुन धर्मज सूरज भय माना, भयो न उदय त्रय दिन पर माना। 3 ॾींहं सूर्य न निकितो। चओ जय श्री कृष्ण। हिकु ॾींहुं न निकिरे त कोई ख़ासि फ़र्क़ु न पवंदो आहे। ॿिए ॾींहुं बि न निकिरे त पोइ माण्हू ॻाल्हियूं कंदा आहिनि कि अरे अॼु सिज ई न निकितो आहे। पर 3 ॾींहुं थी वियो त सभु देवताऊं बि सोचणु लॻा, सभु मनुष्य बि सोचणु लॻा। चारों तरफ़ इहो ई समाचार हुयो कि सूरज न निकितो आहे, सूरज न निकितो आहे। 3 ॾींहं थी विया आहिनि, राति वांगुरु ई अंधेरो लॻो पियो आहे। हा, सकल देव मिल विध पह आए, उदय न होए रवि आन सुनाए। ब्रह्मा वटि आया सभु देवताऊं मिली करे, सूर्य उदय नथो थिए। विधि सुर लय बैकुंठ सिधारे, हरि पह सबनो कहो पुकारे। सब मिली करे वरी विष्णु भगवान वटि आया, प्रभु सूर्य उदय नथो थिए, छा कारण आहे? सुन बैकुंठ नाथ लय संगा, सब असुर शिव पय गए उमंगा। भगवान ब्रह्मा चयो मूंखे ख़बर न आहे, विष्णु ॾे हलो। विष्णु भगवान चयो मूंखे बि ख़बर न आहे। हलो भला काॾे हलूं? भोलेनाथ ॾे हलो। बिनती कर सब की न उचारा, प्रभ रवि बिन जग भयो अंधियारा। भोलेनाथ खे मतां ख़बर हुजे, छो बि जॾहिं कोई गड़बड़ थींदी आहे त भोलेनाथ जे करे ई थींदी आहे। उल्टो सीधो कुझु बि थींदो आहे त शंकर भगवान जे करे थींदो आहे। ब्रह्मा विष्णु भगवान उल्टो सीधो कमु न। गड़बड़ काई थी माने ज़रूरु भोलेनाथ जे करे ई थी हूंदी। हलो पुछूं वरी छा थी वियो आहे? सूरज नथो निकिरे, भोलेनाथ छा आहे भला? ताहि सभा अस्थित मुन नारद, होत न उदय रव की न विशारद। सब देवताऊं देव इकट्ठा थिया महादेव वटि, त उते नारद बि अची वियो। नारद खां पुछण लॻा, सत्यवंती जो श्राप उचारा, सो सब नारद कहो प्रकार। ऐं नारद खे त्रिलोकीअ जी ख़बर हूंदी आहे कि 3 लोकनि में छा थी रहियो आहे। नारद ॿुधायुनि कि राति जो अधरात जे वक़्त ते तपस्या भंग थी मांडव ऋषिअ जी। मांडव ऋषिअ नाराज़ थी करे सत्यवंतीअ जे पतीअ खे श्राप ॾिनो ऐं सत्यवंती पतिव्रता देवी उन जो विर्त रखियल आहे।
भगवान जी पूजा में आ उन मुख मों वचन कढियो आ कि सूरज ही न निकिरंदो। विद हरि हर सुर गए प्रभासा, देखी सत्यवती सुख रासा। विधि यानी ब्रह्मा, हरि माने विष्णु, हर माने महादेव, ट्रई आया सत्यवंती वट। सुख रास देखी सत्यवंती, सब सुरन मिल तिन कौ कहो। सभिनी देवताउनि मिली करे, भगवान नारायण मिली करे सत्यवंती अगे चयो, तुम दीन श्रापुज रवे सो पति कहो का तुम दुख लयो। तूं भगवान सूर्य नारायण खे रोके छॾियो आहे। हे देवी, सूर्य तुंहिंजो कहिड़ो नुक़सान कयो, सूर्य तोखे कहिड़ो दुख ॾिनो। यह सुनत नार सुशील मुन के, श्राप की गाथा कही। मुनीअ जे श्राप जी कथा ॿुधाई सत्यवंतीअ। तब हरख हुए सब देव भाखत, धन्य सत्यवंती सही। सभिनी देवताउनि चयो कि सत्यवंती पंहिंजे जॻह ते सही आहे, उन जी कोई ग़लती न आहे। तुम्हारे अंग परस कर, मुन को भयो उधार। भगवान ॿुधायो, हे देवी, तुंहिंजी स्पर्श थियण सां मांडव ऋषिअ जो उधार थियो आहे, संत जो। कोई कोई देवियूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जिन जी भक्तीअ जो प्रभाव, जिन जी सत्संग जो प्रभाव, जिन जी सेवा जो प्रभाव केतिरनि माण्हुनि खे तारे छॾींदो आहे। सूली जन्य दुखते मुकत, पाई इस प्रकार। उन खे जेको शूलीअ में लटकण जो उन खे बि श्राप हुयो, उन दुख खां उहो छुटी वियो, उहो वैकुंठ हली वियो आहे तुंहिंजे स्पर्श थियण सां। रवि बिन जो सकले सुर आही, आए हम सब तुम्हारे पाही। सब देवताऊं तोखे प्रार्थना था कनि। पति मरने की शंका त्यागिय, उदय होय रहो कहो वड भागी। तूं शंका न कर, सूर्य खे आज्ञा कर उदय थे। असां तुंहिंजे पतीअ खे अमृत जल जो छंडो हणी अमृत पियारे करे जीवित कंदासीं। सब देवताऊं तोसां वाइदो था कयूं। जो मुन श्राप तो पत मरही, तो हम सब यह उद्यम करही। सभिनी देवताउनि इहो वाइदो कयो देवीअ सां। पढ़ संजीवनी देह जीवाई, रवि होए उदय कहो मुख माई। तूं मुख सां चओ भगवान सूर्य नारायण उदय थियो। सुन सुर बच भाख्यो तेह बाला, सूरज उदय भयो तत्काला। भगवान जी आज्ञा मनी सत्यवंती ईअं कयो, तत्काल सूर्य नारायण निकिरी आयो। भू पर तू प्रण मृत को पायो, पढ़ सुजीवनी सुरन जीवायो। हिकदम प्राण पखेरु निकिरण लॻा। ऋतुपर्ण राजकुमार जा देवताउनि सरंजीवनी मंत्र पढ़ी अमृत जल जो छंडो हयो। दिव्य देह कंचन समधारी, भी पर सन सत्यवंती नारी। छंडो लॻण सां साध संगत उन जो शरीर बि निरोग थी वियो। बिल्कुलु जीअं पहिरियों राजकुमार ऋतुपर्ण हुयो उएं थी वियो। ऐं सत्यवंती बि पंहिंजे पतीअ खे ॾिसी एॾो ख़ुशि थियण लॻी, उनखे भोलेनाथ ते विश्वास आयो कि बिल्कुलु भॻवान मूंखे चयो हो उअं ई मूंखे पति राजकुमार एॾो सुंदर, एॾो बलशाली, एॾो मूंखे सुहिणो राजकुमार पतीअ जे रूप में मिलियो आहे। सकल देव भय अंतर ध्याना, भयो ऋतु प्रण को कल्याण। ऋतुपर्ण जो कल्याण थियो। सब देवताऊं आशीर्वाद ॾेई सत्यवंतीअ खे अंतर ध्यान थी विया। तब सत्यवंती प्रसन्न होए, तीरथ पूजन की। सत्यवंती जो कार्यराज थी वियो। चओ जय श्री कृष्ण। ध्यान ॾिजो। परंतु सत्यवंती हीअं न कि उन ॾींहुं हली वई, बाक़ी 2 ॾींहं उते रही। उन आस्थान ते पंहिंजो विर्त पूरन कयईं। असां छा कंदा आहियूं, बसि कमु लथो ढकणु विसरियो, आश पूरी थी, पोइ 40 बि आहे त अध में छॾ, सुखमनी साहिब बि आहे त बसि हाणे आश पूरी थी वई।
आश पूरी थी वई त हाणे जेको संकल्प कयो आहे उहो पोइ ठीकु आहे, ॾिसंदासीं, धीरे धीरे कंदासीं। काई बास कई आहे, आस पूरी थी, पोइ बास पूरी न थींदी आहे। सत्यवंती ईअं न कयो, चाहे उन जो पति सुंदर राजकुमार बणिजी वियो, दुख दूर थी विया, पर उन भगवान जी पूजा जेका संकल्प खयो हुई उहो पूरो कयईं। चओ जय श्री कृष्ण। तुलसी व्रत पूरन कियो, दान द्विजन प्रतिदीन। तुलसी व्रत संपूर्ण कयईं, दान पुण्य भी कयईं। ऋतु पर्ण पर सन होए तेरा संगा, निज नगरी मैं गयो उमंगा। वापस पंहिंजे देश में आया। पुरबै देह भयो जयकारा, गिर गिर गावत मंगल चारा। जय जयकार थी विया ऋतुपर्ण जे राज में। वैदेह नगरी उन जो नालो हुयो। मंगल ॻाइण लॻा सभु उन जा प्रजा ऐं सेना ऐं उन जी परिवार, उन्हनि जा सभु अजीज मित्र ख़ुशि थियण लॻा। तेरे सत तुलसी विरत के संगा, नेह कटंक कियो राज अभंगा। निष्कंटक राज कयो ऐं उन बि सॼी जिंदगी तुलसी माता जी पूजा कई। पुनः परम पद पायो राजा, भयो संपूर्ण कथा समाजा। अॼु जी कथा हिते संपूर्ण थी। कह भीख मसन धर्मज भूपत, तुलसी महात्म भयो समापत। युधिष्ठिर खे इहा कथा कंहिं ॿुधाई? भीष्म पितामह। नर नारी जो यह व्रत धारे, तीन रात्र हरि नाम उचारे। जेको भी व्रत धारण कंदो, 3 ॾींहं 3 रातियूं हरि नाम उच्चारण कंदो, या व्रत फल प्राप्त तेह होई, मनसा कर पूरन होए सोई। उनखे मन वांछित फल मिलंदा। तीरथ तप यज्ञ जप नाना, तुलसी व्रत के नाह समाना। तुलसी व्रत जे समान ॿी काई बि व्रत पूजा कोन्हे। सम्मान तुलसी व्रत के नह, अवर व्रत जुकी जही। ॿिया व्रत तुलसीअ जे समान कोन्हनि। जो सुने प्रेम है युकत या की कथा, वह फल लीजे। हाणे अचो, जेके हीअ कथा ॿुधंदा उन्हनि खे कहिड़ो फल मिलंदो? अधिकार चारो वरन आश्रम करे, जो मन लाए के। उनखे बि उहो ई फल मिलंदो, कथा ॿुधण वारे खे, जेको विर्त रखण वारे खे मिलंदो आहे। 4 वर्णनि जे लाइ छूट ॾिनी अथऊं कि सभु ई भक्ति करे था सघनि। भक्ति कंहिंखे बि मना न आहे। भक्तीअ जे लाइ कंहिंखे बि कोई बंधन न आहे। भॻवान जी कथा ॿुधणु कंहिं बि प्रकार जो कोई वहम, कोई संसो न करिणो आहे। भॻवान जी कथा हर हाल में ॿुधी थो सघे। हा, सब चाह पूरन होए, अंत है सुखी होए गत पाए के। अंत में मुक्ति गति प्राप्त कंदो। श्रवण पठन एह कथा के, सर्व पाप खय होए। कथा ॿुधण सां सभु पाप खय थी वेंदा। सकल मनोरथ सिद्ध होए, मोक्ष है पावे सो। सभु मनोरथ पूर्ण थींदा, मोक्ष जी भी प्राप्ति थींदी। है श्री पदम पुराण में, भीषम धर्मज संवाद। पदम पुराण में हीअ कथा अथव। गीता प्रेस गोरखपुर में जेके पुस्तक छपजंदा आहिनि, उन में पदम पुराण भी हिकु शास्त्र अथव, जीअं श्रीमद भागवत पुराण आहे। हा, महात्म तुलसी विरत को, सुनते मिटह बिखात। तुलसी महात्म जे नाले सां उन में इहा कथा लिखियल आहे। ॿुधण सां ई मन जा दुख संकट कष्ट कलेश दूर थी वेंदा आहिनि। इत सिर तुलसी विरत के, फल को तृतीय अध्याय। वक्ता धनु राम कहे, सुनत सर्व सुख पाए। तुलसी व्रत जो ही 3 अध्याय 3 ॾींहुं समाप्त थियो। बाबा धनुराम साहिब चवनि था, तव्हां जिन जिन हीअ कथा ॿुधी आहे, उन्हनि जा सभु दुख दूर थी वेंदा।
स्याही सगरफ ब्रह्म है, कागद कलम बन राए। वक्ता श्रोता ब्रह्म है, बाबा धन्नो राम सुनाए। बोल गुरु नानक देव की संगत प्रार्थना अरदास कयो दास प्रकाश चावला। जय श्री कृष्ण। ऐसे और भजन एवं गुरबानी को श्रवण करने के लिए हमारे YouTube चैनल बाबा भगत राम चकरभाटा को सब्सक्राइब, लाइक एवं शेयर करें।